ए मोनी, सुन तो। हाँ जी। मैं हा खेत डहन जात हूँ, दाई हा खेत चल दे हे। हाँ। अउ एक दू बोझा लकड़ी तक काट देबे कहिके हे। हाँ। त मैं लकड़ी उकड़ी काट के रखत हूँ। हाँ। तहन तहूँ आ जाबे खेत डहन। हाँ। मैं निकलत हूँ खेत डहन आय। हाँ ना, ठीक है। जब तक के ते घर बर बुता उता ल कर डर। सुन ना। हाँ। अब मोर आए के बाद में ते ह जाबे। हाँ ना, हाँ। काबर कि घर ह सुन्ना हो जाही। हाँ, हाँ। है नी भाई? हाँ। त ले त मैं जात हूँ, आय? हाँ, हाँ, ठीक। मोर आए के बाद में ते जाबे, आय? हाँ ना, ठीक है। हाँ, हाँ, चल गा। ए ढोल, रुक ना। अरे। कैसे तैं मोला भुला गे हस का? का चीज? मोला भूल गे हस का तैं? नहीं पगली, काबर भूलहूँ तोला? पागल, इतना प्यार करत रहे हूँ तोला। का मैं तोर पत्नी ले कम रहे हूँ जो तैं मोला शादी नहीं करे? अरे पगली, बात वो नहीं रे, ते मोला दिल से चाहिथस ना, महूँ तोला दिल से चाहिथों, लेकिन का करबे, है ना, ये पुराना रूढ़िवाद, सामाजिकवाद के एकर वजह से ना मैं तोला नहीं अपना पाए रे पगली। जैसे देखत हस नी, कृष्ण राधा ल नहीं अपना सकिस नी, वैसने ढंग के किस्सा मोरो हवे। देख, हाथ ला छोड़ भाई, पगली। नहीं, मैं तोर से बहुत प्यार करता हूँ। अरे दादा रे, ते कैसे करथस ते हा? तैं मोला कैसे भूल सकत हस? अरे पगली, मैं तोला नहीं रख सकूं, नहीं रुक सकूं, बहुत बड़े कारण तोर बिना नहीं रह सकूं। अरे। खुद जानथस ये बात ला, फिर भी काबर अइसना करत हस मोर साथ? अरे पगली, तोला का एक ठन बात ला मैं तोला चीर चीर के बताऊं का? मैं नहीं कर सकूं वैसना, मैं किसी लंग शादी भी नहीं कर सकूं, सिर्फ तोर लंग। तैं मोला अपना लेना, प्लीज, प्लीज। अरे भगवान, मैं का करूं, ते मोला कहाँ कहाँ लफड़ा म पारत हस। उठ तो, उठ तो, उठ तो। अरे पगली, मैं तोला एकर कारण नहीं अपना पात हूँ, हालांकि प्यार जरूर करथों रे। ये पुराना रूढ़िवादिता, सामाजिक बंधन के कारण मैं तोला नहीं अपना सकूं। ते बढ़िया सन कोई अउ देख ले अपन। नहीं, मैं नहीं रह सकूं तोर बिना। अरे नहीं पगली। जी नहीं सकूं। अरे मैं नहीं रह सकूं। मैं नहीं रह सकूं। अरे ते का अइसे करत हस? अरे पगली। मैं नहीं कर सकूं कोकरो साथ अइसना, सिर्फ मैं तोर से प्यार करता हूँ। मैं मर जाऊँ तोर बिना। अरे ते वैसे झन कर, वैसने झन कर, ते भी अपन जीवन के लिए जुग जोड़ी ते देख ले, मैं नहीं अपना सकूं। अरे नहीं अपना सकूं भाई, ते मोला ऐसे मत कर, मैं जात हूँ भाई। सुन ते एती। हाँ। ना मैं कभी शादी कराऊं, ना तोर शादी होए, जिंदगी ला खुश रहे नहीं दऊं, कभी भी होए। तैं खुश रहूं, ये मत सोचबे, ठीक है ना? तोर बगैर मैं अधूरा हूँ। चल, चल, छोड़, मोला जान दे। चल, छोड़, छोड़ तो। ये कहाँ दी? काबर मारत हस मोला? का होगे बता? काबर मारत हस मोला? का होगे तेला बता? तोर दादा पूछत रहिस हवय, आदि कहाँ देखबे त भेज देबे अइसे कहिके। तेखरे सेती तो पूछे हवय, कहाँ हे अइसे कहिके। तोर दादा पूछे नहीं आय। ले चल ठीक है, बता दिए, बताना तोर काम रहिसे, बता दिए, ओखर लिए धन्यवाद। ले चल तैं अपन घर जा, मैं अपन घर जा। ओतने कन बात में गड़त ले मारे छे मोला। चल ले ठीक है, जा अपन घर। हाँ। देख तो, अरे आज मात्र पूछे बस हंव, तेमा त अइसना कर दिस। इतना मया करथंव पगली ला, हैं? का बताऊं, कहूं जेन दिन इजहार कर दूं, तेन दिन का होही भगवान? वो समझबे नहीं करत हे मोर दुख तकलीफ ला यार। दरवाजा ल कोन खोलिस दादा? आवाज तको नहीं दिस हे। जाओ तो देखा। अरे, तुमन आए हो जी? अउ कइसे उदास बैठे हो एकदम से? नहीं। मन टूटा, मन टूटा। ऐसे कोई बात नहीं है। नहीं, तभो ले लगत तो हवय जैसे कुछ बात हवय जेन मोर से आप मन छुपावत हवय। अरे नहीं पगली, का बात है? कुछ नहीं, ऐसे कुछ नहीं है। देखा जी, हम दोनों झन पति पत्नी हवन, सुख दुख के साथी हवन, तो आप मन के मन में जो भी बात होही ना, तेन आप मन मोला बता सकत हव, है ना? अउ फिर मैं देखत हव, जब ले हमर शादी होए दोनों झन के, तब ले तुमन एकदम उदास उदास रहिथा, त अइसनहा रहिहा त थोड़ी बनही। कोनो अउ रखे हा का बाहर म मोर जगह? बता देवा मोला। ते काबर दिमाग ला चाटथस यार? मैं अभी खेत खार ले आए हंव थके मांदे, जानत हे दाई ह, दाई सन लकड़ी ला खेत ले लानहूं, काट के रख डरे हंव। जा तो भाई, जा तो, एकर मोला बैठन दे। हाँ, अभी तो मैं चल देथंव, लेकिन हाँ, अगर कुछ बात होही तुहर मन म, तेला तुमन मोला बता देवा। नहीं, ये वैसे कुछ बात नहीं, जा ना, जा, जा। लकड़ी ला लेबे। ले। ढोल ढोल, तैं मोर बात ला समझस काबर नहीं? अरे! हाँ, बता ना। अरे छोड़ तो। तोसे इतना प्यार करथंव मैं ढोल ढोल। अरे! प्लीज ढोल ढोल, मोला अपना ले ना ढोल ढोल, मैं तोसे इतना प्यार करथंव, मोर मा का कमी हे बता ना, तैं खुद बता। तैं मोला काबर नहीं अपनाना चाहत हस जानू, मैं तोसे इतना प्यार करथंव। अरे बाप रे, तैं कइसे करथस वो? कइसे करथस तैं, कइसे? अरे! नहीं ढोल ढोल, मैं मर जाहूँ तोर बिना ढोल ढोल, बहुत प्यार करथंव जानू तोला। अरे, तैं अभी निकल। अरे! I love you. ये दाई, नहीं। चल, नहीं तो आए का तो बाइक नहीं थी। हाँ, ले, I love you. बोल दे, बोल दे, तैं निकल ना। मोला अपना ले ना, तो मोर में का कमी हे, खुद बता ना, का तोर पत्नी से मैं कम नहीं दिखंव? हाँ, दिखत हस, लेकिन अरे दाई, मैं ओला कहे हंव कि कुछ खाए पिए के, मतलब कि दे दो का, अइसे कहिके, त कहिस कि नहीं लगे। अइसे नहीं हो सकते, निकल तो। मैं मर जाहूँ तोर बिना ढोल ढोल। ये दादा रे, मैं का करूँ भगवान? मोर लोग ये दाई, हो गई नहीं, जगह नहीं है। अउ कति चिपका डरबे। ओती हट, ओती हट के गोठिया, ओती हट। बता ना तोला का प्रॉब्लम हे, मोर से बात भी करना नहीं चाहत हस। अरे तैं कइसनो कर, जा। चल दाई, चलो। देख ढोल ढोल, साग मांगे तो एक बहाना हे, मैं जेन मकसद से आए रहेंव, मकसद पूरा होगे। अब मैं जात हंव अपन घर। अउ सुन, मैं तो तोला कभी छोड़ंव नहीं, तोला हरदम प्यार करहूं। तैं मोला प्यार कर चाहे मत कर, मैं तोला कभी नहीं छोड़ंव। ठीक हे, जात हंव। फेर मोर डौकी मोला नहीं छोड़े, मैं कइसे करहूं ये दादा? रखो उला। तैं ह कइसे करथस बेटी? ए तीर बइठ दाई। अब आज दाई छुपाहा मत मोर से, अउ सच सच बता कि का बात हवय। ओ टुरी कोन हे, ले तो बता। ओ टुरी ह बेटी? हाँ। गाँव के आय बेटी, कुछ साग वाग मांगे आ रहिस होही ओ। साग मांगे ला नहीं आ रहिस दाई, साग मांगे आहा तो अइसने चटक के बइठी, हैं, ओखर हाथ ला पकड़ के बइठी। साग मांगे ल नहीं आ रहिस, कोन हे तेला त बता दाई, नहीं तो मैं का करहूं ना। देख बेटी, ओखर बारे म महूं जा, जा वो भड़ुआ टूरा ना पूछबे, का बात हे तेला, वही ह बताही, मैं का जानिहंव बेटा, ये लंदरा फंदरा ला। ओखर संग म तो मैं खुदे लकड़ी बर गए हंव। ओखर तीर मैं एक घाव पूछे के कोशिश करे हंव दाई, लेकिन वो मोला बताए नहीं हे सही म। बताही, जा तो पूछबे ओकर बने ढंग के। रुक ना, पूछत हंव, अगर नहीं बताहे ना दाई, त मैं का करहूं ना, तेला अब मैं ह जानत हंव। अउ फिर दादा, ते जमा कर देबे का बेटी? बइठ ना लक्ष्मी, बइठ ना, बइठ ना। का बइठंव मैं? का बइठंव? कोन रहिस ओ टुरी हा? कोन हा? कोन हा? ए तीर बइठे रहिस, तोर तीर चटक के तोर हाथ ला धर के तेन हा। अरे वो तो पड़ोसी टुरी ताय वो। पड़ोसी टुरी हे तो तोर हाथ ला धर के अउ तोर तीर चटक के बइठी हे, वो तोर डौकी हे? अरे, ते का होगे? तोला का होगे? मैं ये सब ला नहीं जानंव, बस तैं मोला इतना बता कि वो का करे ले किरण आ रहिस, तोर तीर चटक के काबर बइठे रहिस हे? अरे पगली, वो सब्जी मांगे ल आए रहिस हे, त चल न ढोल ढोल सब्जी देबे, जल्दी से भूख लगत हे, कइसे हाथ ला धर के कहत रहिस हे। मान गेंव, त खड़े खड़े तो कहितिस ना, चल ना ढोल ढोल साग देबे, त अइसे चटक के बइठी, अइसे, अइसे हाथ ला पकड़े रही। नहीं, अरे अइसे कुछ नहीं रे। अइसे कुछ नहीं हे, तभे त वो दिन उदास बइठे रहे, अउ वही टुरी चक्कर म हस, तइसे लगथे मोला। अरे नहीं, नहीं। बता ना मोला, वो कोन टुरी हवय? अरे नहीं पगली, मैं तोला दिल से चाहथंव, अइसे कुछ नहीं हे रे। अगर दिल से तैं मोला चाहते ना, तो ओखर तीर चटक के नहीं बइठे रहिते, अरे, जाने? वो पारा पड़ोस के बइठ गे पगली, अइसे कोई बात नहीं हे, कुछ नहीं। पारा पड़ोस के आय त कइसे तोर डौकी हे ना, त तोर तीर म चटक के बइठी हे? अरे नहीं, डौकी ते मोर अस, मैं तोर से प्यार मोहब्बत करथंव पगली। तभे तो कहत हंव, कोन आय तेला बता मोला। अरे नहीं, नहीं, अइसे कुछ नहीं, तोर समझ में का हे यार? अगर तुंहर चक्कर चलत रहिस पहिली के, अगर तोला ओखरे तीर शादी करना रहिस हे, त मोर तीर काहे शादी करे, मोर जीवन ला काहे खराब करे, हाँ? ओहो, तोला का बतावंव रे डौकी, अइसे कुछ नहीं, कुछ नहीं हे लक्ष्मी। देख, अइसे कुछ नहीं हे, कुछ नहीं हे, मत कर। हाँ। कोन हे ओहा, का हे, तुंहर बीच म का हे, तेला त मोला चुपचाप बता दे। नहीं, नहीं, नहीं तो मैं जीना नहीं चाहंव, मैं मरहूं, चल नहीं, मैं जाऊं। अइसे कुछ नहीं हे, कुछ नहीं हे, कुछ नहीं हे ना? नहीं, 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 कुछ नहीं हे? नहीं, नहीं, नहीं। रुक जा। ए भाई, का करही रे? हाँ। हाँ। एक घाव पूछत हंव, बता दे कोन हवय तेन ला। नहीं, नहीं, कोई नहीं, पारा मोहल्ला के। ये दाई, आय, ये दाई, आय। एक घाव पूछत हंव, बता दे कोन टुरी हवय तेन ला। आय, नहीं। नहीं बतास ना। अइसे, ये दाई, ये याद आत हव लक्ष्मी, ये ददा एल खोल न, फंदा ल खोल दे वो। हाँ, हाँ, बतात हव। बैठ ना, बैठ ना। ये ददा। सुन न मुन्नी, तें मोर एक धर्म पत्नी हस, लेकिन बात का हे, बचपना से ना एके स्कूल में हमन पढ़त लिखत रहेन, जब से ओकर संग मोर प्यार मोहब्बत हो गे हे, लेकिन कोई कारणवश से ओला मैं नहीं अपना सकूं मुन्नी। तें टेंशन मत लेबे, तें मोर धर्म पत्नी हस, तोर सिवाय मैं दूसरा ला प्यार मोहब्बत नहीं करूं। अउ तभो ले वो लड़की हा मोर प्रति तोला नहीं छोड़ों, नहीं छोड़ों, ऐसे करके मोर ऊपर बहुत दबाव बनाथे पत्नी। मैं वास्तव में तोला नहीं छोड़ सकूं मोर रानी, मोर हीरा। जब अइसने बात रहिस हे त ओ दिन जब मैं पूछे हंव त तुमन मोला ओही दिन बता दिए रहिता कि अइसे अइसे बात हे कहिके, त काहे सब लफड़ा होतिस तेन ला बताओ। अरे तोर विश्वास नहीं है ना, त मैं अभी भी वो लड़की में बुला के ला देथों। ठीक है, तो लड़की जल्दी बुला के आ। ऐसे का? हाँ। ते कहा था त मैं अभी तुरंत बुला के ला देथों। हाँ, जा। लक्ष्मी, मैं लाथों, लाथों। हाँ। आदि, ए आदि, आदि, सुन तो। हाँ, ए, बोला, का होगे? नहीं, कुछ नहीं, चल ना, थोड़ा घर तरफ चल ना। हाँ, चल, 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 चल। कैसे, का बात है, बता ना कुछ। अरे, ते काबर घबरात हस? अरे, घर में चल, एक कन चल तो सही। अचानक कैसे मोला बुला हस? अरे, चल तो। का बात है ढोलढोल? अब सुन आदि, बता, सही सही बता कि का बात हवय तेन ला। देख दीदी, मैं तो सब सच सच बतात हूँ। मैं बचपन से एखर से बहुत प्यार करत हूँ, और अभी भी प्यार करत हूँ एखर से, और एखर बिना मैं नहीं रह सकूँ। तब मैं आए रहे हूँ एखर ती मिले ला, साग मांगे के बहाना, तोला बताइस भी होही। ठीक है, जब तुमन बचपन से इतना प्यार करत रहा, त शादी काहे नहीं करे हवा? ओ सब जातिवादी, रूढ़िवाद, ओखर वजह से मोला नहीं अपनाइस हे दीदी। अब एमा मोर गलती का हे? मैं एला इतना प्यार करथंव त तहीं अच्छा बता ना, मैं एखर बिना रह नहीं सकंव, एला समझाथंव, मैं एला इतना प्यार करथंव करके। सुन ना, तैं बहुत प्यार करथस ना एला? हाँ। तैं एखर बिना नहीं रह नहीं रह सकंव। अउ तैं एखर बिना? नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं। जब तैं एखर बिना नहीं रह सकस ना, ए ले बहिनी टंगिया, अउ एमा ना तैं मोला मार दे, मैं मर जाऊं, त तुमन बढ़िया खुशी खुशी रहा। नहीं बहिनी, मैं काम नहीं कर सकूं, कैसे कर सकूं, तैं बता ना। त जब तैं मोला मार भी नहीं सकस, त एक काम करथंव, मैं ह घर ले निकल देथंव ना, त तुमन बढ़िया रहिहा, मैं ह जात हंव, ठीक? नहीं दीदी, ऐसना मत कर, मैं ऐसना कैसे कर सकूं, बता ना, त मैं नहीं रह सकंव एखर बिना, मैं मर जाऊं। त जब तुमन मोला मारत भी नहीं हा, मोला घर से भी नहीं जाए देथा, त मैं का करंव? सुन ना आदि, जो भी होगे वो होना होगे। अरे आँखी में एक नजर ते में देख लेबो, है ना, है ना? कोई मोरेच घर में ते रहिबे तभे एमन पति पत्नी नहीं कहे, एक दूसरा देख के मन ल मना लेबो। ते अपन जिंदगी ल काबर खराब करत हस आदि? ते भी अपन घर दुआर बसा ले, है ना? जैसन भी बात रहिसे वैसन बात होगे आदि। प्यार तो जिंदगी भर एक आँखी में देख के करत रहिबो, अब का करबो? तेही बता ना। मैं अब का करंव, तहीं ह बता, तैं जेन बोलबे वही होही, तैं बता मैं का करंव। बैठ, बैठ, सुन ना, गांव के सरपंच ला एक दू झन सियान मन ला बुला देथन, ओमन जैसे भी निर्णय लिही, ओमे मैं सर्वमान्य हूँ। अभी मैं बुला के ला देथंव। मैं कुछ नहीं कर सकंव, मैं नहीं रह सकंव तो। चुप, चुप, अरे गांव सियान मन जैसे भी फैसला लिही, आय सरपंच अटेल पटेल मन हा, ओमे ते मान्य रहिबे नहीं, मैं बुला के लात हूँ, कोई गलत निर्णय नहीं करे। हेलो सरपंच। हाँ, हाँ, काय ढोलढोल? ये 5 मिनट बर थोड़ा घर तरफ आते हो सरपंच। हाँ, हाँ, तो का होगे जी? अरे आना, घर में आबे तभी। अरे, चल, चल, मैं तुरंत आता हूँ भाई। हाँ। दाई, ए दाई। काय गा? आ तो आ, बैठ ना दाई। काय? बैठ, बैठ नहीं के, बैठ ना वो। बैठ, बैठ। ए काम ला तो मैं सब ला जानत हंव। ए नौबत आही कहिके। का ढोलढोल? आओ सरपंच साहब। अरे, का बात है, बता ना जी। अब का बात है, हाँ। सरपंच जी, हाँ, हाँ। आप मन तो जानते हो, ये मोर धर्म पत्नी। शादी में आ रहे, शादी में बस। शादी में आ रहे। अउ बस, ए दे आप ओकरो बारे में जानत हंव, सुन। अब का करे जाए, बताओ। सुन, सुन ना। हाँ। एला ना, वही बता सकत हे। आदि, ये बता, मैं सब चीज समझ गया। तोर प्रेम हे, बहुत बचपन के तोर प्रेम हे, नहीं मिल पाइस, कोई बात नहीं। अब तैं का कहना चाहत हस, तेला बता मोला। मैं कुछ नहीं कहना चाहंव, ढोलढोल जेन बोल दे, वो मोला जेखर हाथ में थमा दे। कैसे ठीक कहत हे, इतना प्रेम तोर से करत रहिस, नहीं मिल पाइस। सुन ना नोनी, तहूँ हा देख, उन बचपन से दोनों के प्रेम करत रहिस, ठीक हे, नहीं मिल पाइस, तोला शादी करके लाइस हे, ठीक हे, जैसे भी तोर समस्या आथे, अब वो कहत हे ढोलढोल के साथ धरा दे, ढोलढोल जेकर साथ धराही, मैं धर दूँ कहत हे। तो एक काम कर ना जी। रुक ना, कन फोन करके बुला। फोन कर ले, फोन कर ले। देख, कल ऐसे मत हो जाही, जेकर गंदा साथ धरा दिही, जेकर साथ धराही धरबे। हाँ, ढोलढोल जेन बोल दे। ओकर बाद में कोई परेशान मत करबे। हाँ। एहू ल मत, अपन जियन खान दे, तहूँ जियन खाबे। लगा। हेलो, ललित। हाँ भैया। एक कन घर तरफ आतेव जी। कैसे गा? अरे आ ना, कुछ जरूरी काम हे भाई। हाँ, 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 ले ठीक हे भैया, आत हूँ। हाँ, तुरंत आ, तुरंत आ। हाँ। हाँ। आथे ना? आथे, आथे, आथे। हाँ, चल रे, बगले में दूर थे। आते होही, आते होही। बैठ, बैठ, बैठ। हाँ भैया। हाँ, अरे, अरे, आ गे ना रे? हाँ, हाँ। भाई, आ गे, हाँ, हाँ। हाँ, एक काम हे, जल्दी लगेगा। अरे, नहीं, ठीक है, खड़े रह, खड़े रह। खड़े रह। कैसे बुलाए भैया? हम बुलाए हैं, काम से बुलाए हैं। अच्छा। आदि, हाँ। अब का कहना चाहत हस? जेन ढोलढोल कही तेन करबे ना? हाँ। ढोलढोल, अब का कहना चाहत हस, बता। हाँ, भाई के अब तो जानी तो डरे हो। तो तहीं बोल दे ना, मेरे खड़ा होके गा, मैं क्या गड़बड़ हे ना? हेलो, आदि, हाँ। अब जोन होना रहिसे वो हो गे, तोहरो जुग जोड़ी बने हे। ना बैठे मेरे, मैं समझ गए। कल परेशान मत करबे। नहीं कर। यहू मन खुश रहे, तहूँ खुश रहिबे। हाँ। कल ना दोनों कोई एक दूसर ला मत देखा। देख के जी लेथे, देख के जी लेथे। यही आँखी के नयन के सुख हे, एक दूसर ला देख के जी ले। लेकिन एक दूसर से कोई गिला शिकवा मत करा। एकर घर जरूर आबे कुछ काम से, तोर घर भी जाही, लेकिन कोई भी चीज मया प्रेम के बात ला नहीं करना हे। अउ का कहना जी? बस अब एक दूसरा में हाँ, दाई सिंदूर ला तो। ला दाई। त जेन कहि दिए ना मोर लिए ओहा अमृत बरोबर हे, मैं तैयार हूँ। ए, दाई, ला ना बा। ये ले। ला दाई, ला, ला, ला। ला। ढोलढोल भैया, तहीं अपन हाथ से देना। चलो दे। तैं हाथ लगाने और देना। ए, ए।